बागों रे मांयती घरे आवे रिया उण टेम रा उणों ने करसा हामा मळिया, करसे मन रे मांय विचार कीधो रे आज आपणे खोटा हक हुआ है। हुआ है। अगर आपे अण हकनो ती है जो बाजरो परो वावों, तो धरती रे मांय बीज नी ऊगे। उण टेम रा करसे मन में विचार कीधो। गेरी गेरी मरगो बाया थे पासा कीकर जावो। वे जको मने हांसी हांसी बात बतावो। करसा केवे रे हे जजमान जी महाराज, आप तो मोरे गोम रा ठाकर हो, आप मोरा देवी देव हो, और आपरे आगे मैं ओसी बात कीकर कूं? अजमल जी महाराज मन ही मन दुखी हुआ है। घरे आवे, आपरी राणी ने कियो के हे राणी, 12-12 वर्ष में, अजमल जी केवे के 12-12 वर्ष में द्वारको जी ने राया एकण धारी, पर अपरा कोम काज नी हजाया। 13वीं वेळा मैं द्वारका जाऊं, या तो अजमल जी मने मळे, नी तो मैं जीवतो पाछो नी आऊं। उण टेम ला लिख्यो, अरे हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, हाथ जोड़ अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया माने मोटा बोले, एक टाबरिया। अरे हाथ जोड़ कर अर्ज करूं मैं, जोड़ कर अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया माने मोटा बोले, एक टाबरिया। अजमल जी महाराज उण मूर्ति रे सामे जावे ने केवे, अरे केवे अजमल सुणो सांवरा, रो मत बण मुंजी रे। केवे अजमल सुणो सांवरा, रो मत बण मुंजी रे। एक टाबरियो मान दे दे, कोनी कटे थारी पूंजी रे। नहीं सुणियो तो विघन करूंला, नहीं सुणियो विघन करूंला, आयो धरती। दुनिया माने मोटा, दुनिया माने मोटा बोले, टाबरिया। पंडित मन रे मांय विचार कीधो के हर 12-12 वर्ष अजमल जी, 12-12 महीनों थी अजमल जी महाराज पर आवे। और मंदिर में री मूर्ति बीजी भोगे तोड़े की नोके। हमके तो आम एड़ी जगह मेलो के कदी जीवते ही पासा नी आवे। ये पंडित केवे सुणो अजमल जी, ये पंडित केवे सुणो ठाकुर बाबू, जदी कोई लड़ो। ये पंडित बोलिया सुणो ठाकुर बाबू, जदी कोई लड़ो। ऊंचा बोले। द्वारका रा नाथ कर सागर उदपया। अरे सोना रा तो महल देखिया, हीरा पन्ना सूं जड़िया। आए सांवरे दर्शन दीना, आए सांवरे दर्शन दीना, चार भुजा। दुनिया माने ऊंचा बोले, सांवरिया साथ में। और अजमाल जी महाराज द्वारकानाथ ने याद कर रहे और क्षीर सागर में कूद पड़िया। सोना रूपा रा महल देखिया, हीरा पन्ना सूं जड़िया। अरे आए सांवरे दर्शन दीना, चार भुजा धारण। उण टाइम रा द्वारकानाथ कियो के हे अजमाल, 1461 माघ सुदी नवो चांद जब ऊंगेला। 1461 माघ सुदी नवो चांद जब ऊंगेला। सुण ले अजमल थारा पालणे दो दो टाबर झूलेला। पाणी रो चट दूध बणेला, पाणी रो चट दूध बणेला, अगुण बगला आगळे। दुनिया माने ऊंचा बोले एक टाबरिया रे। अजमल धरी अवतार लियो द्वारका रा नाथ वो। अजमल धरी अवतार लियो द्वारका रा नाथ वो। भगतां रा दुखड़े हरिया, अमर कीधो नाम वो। सेवक तो शरणा में आया, सेवक तो शरणा में आया, धरे चरण में शीश वो। दुनिया माने टाबरिया।